रिकॉर्डिंग स्टूडियो रजौली। 18 साल भेले उमरिया मैया गे शादी कराई दे। 18 साल भेले उमरिया मैया गे शादी कराई दे। शादी कराई दे मैया घरवा बसाई दे। शादी कराई दे मैया घरवा बसाई दे। मंथन से करबो पढ़ैया मैया गे शादी कराई दे। मंथन से करबो पढ़ैया मैया गे शादी कराई दे। घरवा के काम सब करतौ पुतहिया। खेतों में जा कर के कटतौ मकैया। घरवा के काम सब करतौ पुतहिया। खेतवा में जा कर के कटतौ मकैया। छूट जाए तो चिंता फिक्रिया मैया गे शादी कराई दे। मंथन से करबो पढ़ैया मैया गे शादी कराई दे। मंथन से करबो पढ़ैया मैया गे शादी कराई दे। रतिया के खटिया पर गुणवा दबई तो सरसों नूरानी के तेलवा लगई तो। रतिया के खटिया पर गुणवा दबई तो सरसों नूरानी के तेलवा लगई तो। बैठी के हुकुम चलैहा मैया गे शादी कराई दे। मंथन से करबो पढ़ैया मैया गे शादी कराई दे। मंथन से करबो पढ़ैया मैया गे शादी कराई दे। राइटर उदय शर्मा हो गेलखिन राजी। एही रे लगनिया में हो जैतै शादी। राइटर उदय शर्मा हो गेलखिन राजी। एही रे लगनिया में हो जैतै शादी। सोनू सरगम गैतै कजरिया मैया गे शादी कराई दे। मंथन से करबो पढ़ैया मैया गे शादी कराई दे।